तो फाइनली हमन ला जेन राधा कृष्ण नाच पार्टी म जेन हीरो के अभिनय ल करथे अउ सिरतोन म हीरो बरोबर ही दिखथे, ओकर सन भेंट मुलाकात होगे। ये देवारी के पर्व हे, इकर सन गोठ बात कर। गांव गांव म माते हे संगी मातर देवारी, भांचा राम के अयोध्या आए के आवय बड़का चिन्हारी। धान के फसल सुग्घर होय हावय ए दारी, अउ आवव संगी देखबो कइसे होथे दुर्रे बंजारी के देवारी। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप देखत हो मया के बोली भाखा यूट्यूब चैनल, अउ मैं हूँ दुर्गेश सिन्हा दुलरवा। आप देख सकत हो पाछू म राधा कृष्ण नाचा पार्टी के जेन इष्ट देवी हे, इष्ट देव हे, भगवान कृष्ण के मंदिर हावे, राधा अउ कृष्ण के। इहिचे राधा कृष्ण के जेन सामान होथे कार्यक्रम के, इहिचे रखे जाथे। इहिचे ले कार्यक्रम बर राधा कृष्ण नाचा पार्टी के कलाकार संगी मन ह इहाँ ले निकलथे अउ हर बछर अप्रैल के महीना म नाचा की स्थापना दिवस घलो इही जगह म मनाए जाथे। तो आप मन ला आज दुर्रे बंजारी नाचा गांव के देवारी देखाहूँ कइसे होथे तेला, अउ संग म कलाकार मन के घर ला घलो देखाहूँ, कोन से कलाकार कदे घर म रथे अउ कोन से अभिनय ला करथे मन नाचा म। आप बने रहो हमर वीडियो म, आप हमर चैनल ला सबले पहले सब्सक्राइब कर लो, आगे वीडियो म बने रहो, आप ला देवारी के पूरा आनंद देवाबो ये चैनल म। एक ओती हावे पूरा गांव, ये गौठान आय खैरखाडांड़, ये बड़े से बरगद के झाड़ हावे, एक ओती मंदिर हावे, अउ ओकर पहिली स्कूल हावे, अउ ये गांव से होते हुए ये हावे राधा कृष्ण नाचा पार्टी के मंदिर। इहाँ से कलाकार संगवारी मन हर जाथे कार्यक्रम बर, अउ कार्यक्रम ले आए के बाद अपन पूरा जोन कार्यक्रम के सामान हे, इहाँ रखथे। अउ ए तरफ आप जो देखत हो, इहाँ कलाकार संगवारी मन ह रिहर्सल बैठथे, चाहे वो राधा कृष्ण नाचा पार्टी के बात करो या श्याम शीतल, जेन अभी नवा पार्टी जुड़े हे, छोटे साइज, जो कोनो भी मायने म कम नहीं हे, बहुत सुग्घर वो भी पार्टी हे। तो अब ये तरफ हे तरिया। अउ आज जेन कार्यक्रम हावे हमर गांव के देवारी म, उंकर भी गाड़ी आ चुके हे। मैं मन ला, आप ला देखात हें तरफ कोन से गांव के हरे, कोन से पार्टी के कार्यक्रम आज होना हे देवारी के अवसर म। नवा किरण नाच पार्टी ग्राम भंडारपुर के कार्यक्रम रखे हे संगवारी हो, जेकर आनंद लेबो रात म। आप ला कुछ वीडियो क्लिप देखाहूँ ये ब्लॉग म। अउ ये जहाँ रिहर्सल बैठथे कलाकार संगवारी मन ह, ये भवन हरे। संगवारी हो, ये वीडियो म आप ला सबले पहले देखात हूँ राधा कृष्ण नाच पार्टी दुर्रे बंजारी के, जेन पूर्व नायक रिहिस हे, जेन पूर्व हीरो के अभिनय ला करे। आप ये वीडियो म देख पात हो, ये हरे आदरणीय बलवंत सिंह साहू जी, जेन राधा कृष्ण नाच पार्टी के सबले पहली हीरो के अभिनय करने वाला, नायक के अभिनय करने वाला शख्सियत हरे। ये जो आप मन घर देखत हो, ये हवय दुर्रे बंजारी राधा कृष्ण नाच पार्टी के जेन मुख्य गायक हारमोनियम वादक हे श्री आस कुमार सिन्हा जी के घर हवय। आस कुमार सिन्हा जी के बात करो तो इकर पिताजी खुद राधा कृष्ण नाच पार्टी के संस्थापक में से हे अउ खुद एक हारमोनियम वादक रिहिस हे अउ बड़ सुग्घर अभिनेता भी रिहिस हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ल बताए रहे हो कि मैं हा देवारी के कार्यक्रम ला देखाए के संगे संग आप ला राधा कृष्ण नाच पार्टी के जतेक कलाकार हे, उनकर घर ला भी मैं हा आप ला देखाहूँ वीडियो मा। तो ये जेन आप घर देखत हो, ये आय आदरणीय तीजूराम सिन्हा जी के घर, जेन ला आप राधा कृष्ण नाच पार्टी में बहुमुखी, बहु कला के साथ आप देख पात हो, अभिनय, वादन अउ बहुत सारे जेन अभिनय पात्र ला करथे नाचा मा, उकर घर आय। उकर सन भेंट मुलाकात करबो। आदरणीय सिन्हा जी, जय जोहार, नमस्कार। जय जोहार, नमस्कार। आज दीपावली हे ग्राम दुर्रे बंजारी मा, आज भी कहीं कार्यक्रम लगे हे का राधा कृष्ण के? सर जी, आज कार्यक्रम मोर ने 25 तारीख से घर से निकले हूँ मैं, हाँ। अभी मोर कार्यक्रम आज से लेकर 10 तारीख तक लगातार रोज कार्यक्रम है अभी तक। साल में लगभग कतेक कार्यक्रम लग जाथे राधा कृष्ण के, जैसन कि नाम है पूरा छत्तीसगढ़ में? सर जी, लगभग मोर कार्यक्रम है जो राधा कृष्ण लोक कला 36 नाचा पार्टी ग्राम दुर्री बंजारी, लगभग 140, 150 कार्यक्रम एक साथ देता हूँ। उड़ीसा बॉर्डर है, उड़ीसा है, छत्तीसगढ़ के लगभग दो तीन जो प्रांत है, जो हमार छत्तीसगढ़ के प्रांत में है, 140, 150 लगभग कार्यक्रम देथन हर साल। हाँ, मैं बात करूँ, आज दीपावली है और दीपावली मा जेन परदेस घलो जाए रथे मनखे ह, अपन घर परिवार के संग मा दीपावली मनाए बर घर मा वापिस आथे। आप एक कलाकार के नाते दीपावली के दिन भी अपन कला के प्रस्तुति दे बर, कार्यक्रम के प्रस्तुति दे बर अनवरत नाचा संग जुड़े हो, तो का अनुभव है, आप का कहना चाहत हो कि आप ला कलाकारी के सेती आज दीपावली के दिन भी आप ला कार्यक्रम के प्रस्तुति दे बर जाना पड़ही? सर जी, मोला तो इतना बड़े दीपावली के त्योहार है, हमार घर के त्योहार है, हमार गांव के त्योहार है, संस्कृति है, हमार परंपरा है, लेकिन ऐसे ने लोगन के मांग है, जनता के मांग है, उनकर हमन दिल दुखाना नहीं चाहन करके, उनकर जो हृदय ला देखते हुए हमला भी मने चाहथन कि उनकर भी दिल मत दुखाए करके, ये सब ने संस्कृति ला देखते हुए कार्यक्रम दे बर अपन गांव ला छोड़ के, हमर गांव के दीपावली छोड़ के नहीं जाथन दूसरा गांव में कार्यक्रम दे बर। नाचा में अगर मैं हा आपके अभिनय या फिर कला के जेन बात करूं, चाहे वादन के क्षेत्र में हो या अभिनय के क्षेत्र में, का का ये अभिनय करथो या का का वादन करथो आप हा, एकर बारे में हमर दर्शक मन ला बताते हो। ऐसे तो कार्यक्रम में हाँ मोला अनुभव है, अगर अचानक कोई हमार युवा साथी कलाकार के कोई तबीयत खराब हो गए, हो सके तो अपन जोन हीरोज काम करथे ओकर तबीयत खराब हो गए, हाँ। ओकर काम मैं कर सकता हूँ। कोई यानी चल यानी अउ कोई यानी कोई ला प्रॉब्लम हो गए, वो नहीं आ सके, ओकर काम ला मैं हाँ दीनदास, मने माँ सरस्वती के हिसाब से दीनदास कार्यक्रम करथों मैं हाँ। वादन के बात करूँ तो का का वाद्य यंत्र ल बजा लेथव? तो तबला है, ढोलक है, हारमोनियम है, बेंजो है, तबाही करथों अपन दिल से। का आपके नवा पीढ़ी भी ये कलाकारी के साथ में जुड़े है कि? मोर पिछले ला तो बताथे, देखे तो नहीं हो, लेकिन पिछले ला बताथे कि मोर ने दादा के पापा जी है ने वो तबला बजाए कहिके, है ना? और ओकर बाद वो मोर लड़का खुद हमर गांव जो जुड़े है, एक नया संस्था जुड़े है, श्याम शीतल नाच पार्टी। श्याम शीतल करके, हाँ। हाँ। वहाँ मोर लड़का यानी ढोलक वादन खुद करथे, ऐसे मोर यानी पीढ़ी चलत है, अभी आत है। ओकर उमर के बात करो तो कतका उमर होत ही अभी? ओकर उमर लगभग वही यानी 17-18 साल के हावे है, अभी 12वीं क्लास में हावे हुआ। तो ये पहचान है संगवारी हो, जैसे कि बता रहे हो, केवल एक नाम के नो है कि दुर्रे बंजारी ला कलाकारी के गढ़ कहे जाथे। नाचा के यहाँ बहुत से कलाकार पैदा होथे, लगभग हर घर में नाचा के कलाकार आप ले यहाँ देखे बर मिल जाही। जैसे बतात हे कि 16-17 साल की उम्र में एक नाच के कार्यक्रम में वादन करना बहुत बड़का बात है। आप जुड़े रहो हमारे वीडियो संग में। आप ला दुर्रे बंजारी नाच पार्टी के कोनो अउ कलाकार साथी अगर मिलही, तो आप ला ओकर मन सन भेंट करहूँ। सिन्हा जी, आप हमर सन भेंट करके, मुलाकात करके बातचीत करे, ओकर बर धन्यवाद। ये जेन घर देखत हो आप, ये दुर्रे बंजारी नाच पार्टी राधा कृष्णा के जेन पुराना ढोलक वादक रहिसे, ओकर घर आय, देश्वर राम कोर्राम जी के घर हवय। इहें से लगे हुए घर हवय, जेन राधा कृष्ण नाच पार्टी के जोक्कड़, ओकर घर ला भी आप ला देखाबो। ये दुर्रे बंजारी के ग्राम प्रमुख है अभी वर्तमान। संगवारी हो, ये घर देखत हो आप, ये घर आवय दुर्रे बंजारी में नाचा के मंच के एक ऐसे शख्सियत, जे नाम के मोहताज नहीं है, एक बड़का नाम है नाचा के क्षेत्र में, जेन ला आप नाचा के मंच में जोक्कड़ के अभिनय करते हुए अधिकांश देख पावत हो। आप ला दो पीढ़ी से मुलाकात करात हों, वैसे ही करे तीन पीढ़ी कलाकारी करथे वर्तमान में अभी। एक पीढ़ी आप देखत हो आदरणीय बलदेव यादव जी ला, अउ ए तरफ एक पीढ़ी आप ला दिखात हो, ये है आदरणीय चंदर सिंह यादव जी, जेन दुर्रे बंजारी में जेन नाचा आप देखत हो आज ख्याति लब्धि है, ओकर शुरुआत, ओला पहली मंच जेन देने वाला शख्सियत है, वो ये शख्सियत है। आदरणीय यादव जी, आपके स्वागत है हमारे चैनल में। हाँ, हाँ। आप बताहू कि पहली बार आप दुर्रे बंजारी के नाचा ला मंच प्रदान करे हो, आपके द्वारा ही, हाँ, मंच तैयार करिस हे, माइक लगाए गे रिहिस हे। हाँ। तो वो समय कैसे व्यवस्था करे हो आप ला, का सोचे रहे हो कि अतका बड़का, हाँ, बढ़ जाही नाच ह? नाच ह, पर ये नहीं सोचे रहे, बस बढ़ गए, नाच ह, ये नाच ह। का का व्यवस्था करे हो एकर कार्यक्रम के प्रस्तुति बर? का करे हो, सब व्यवस्था करे हो, तब बड़े आदमी है, थोड़ा बहुत गाँव का आदमी मन करो। हाँ। ये नहीं, मैं तो घर बंद कर दे हो, नहीं। आप भी कलाकारी करत रहे हो का? हाँ, हाँ। कौन से कलाकारी करत रहे हो? तो पेटी बजाओ, तबला घलोक बजाओ, ऐसे बात नहीं। हाँ, हाँ। मोर नाम से नाचे घलोक डांसर में। नाचक मंच में। हाँ। राम सत्ता म भी जात रहे हो का? राम सत्ता म भी जात रहे हो। कैसे लगथे जब आज के समय में राम सत्ता ह लगभग विलुप्त हो गए, कहाँचो देखे बर नहीं मिले? हाँ, हाँ। हालांकि राम सत्ता के एक नया रूप, हाँ। जेन हमन देखथन रामधुनी अउ जस फाग जैसन देखे मिलथे, राम सत्ता आज विलुप्त हो गए, का कहना चाहत हो आप? नहीं, नहीं, राम सत्ता लुप्त नहीं कर सकता, कोई नहीं करे वाला। नहीं, अभी देखे बर नहीं मिले। पहली पानी नहीं गिरे तब राम सत्ता बजे गांव में। मन ह फोकट में एक ठन नरियर में जान। हाँ, हाँ। एक ठन नरियर दे दे, तेमे जान। अब वो में अब दुनिया भर घूमन एक ठन नरियर में। अब तो सारे 10,000, 20,000 देबे तब तो नाच मिली, राम सत्ता मिली, है नी? तो ये अनुभव रहिस हे आदरणीय जी के, जेन दुर्रे बंजारी, जेन आज बड़का नाम है नाचा के, ओला पहली मंच देने वाले शख्सियत ए हा। दुर्रे बंजारी के नाचा के, कहना चाहिए, जेन आत्मा है, जेन आत्मा पुरुष है, वो आदरणीय चंदर यादव जी है। इकर सन हमन भेंट मुलाकात करत रहेन। धन्यवाद आदरणीय जी, हमर सन बात करे बर। ये कोती जेन गाड़ी खड़े हे, पूरा सामान एमा रखे गए हे नाचा के। जय गंगा मैया नाच पार्टी, कुही खुर्द, दुर्रे बंजारी। अउ ये जस्ट बगल में जेन घर देखत हो, ये हवय आदरणीय बलदेव यादव जी के घर। इकर से जानबो कि आज इकर गांव के दीपावली हे दुर्रे बंजारी के, का आज भी इकर कार्यक्रम लगे, आज भी मन प्रस्तुति दे बर जात हे का? आदरणीय जी, आपके स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। आओ, बिल्कुल। आप सबके स्वागत है। दीपावली का आपला ढेर सारी बधाई। आपसे जानना चाहत हूँ। मोर चैनल देखे थे, सब झन ला धन्यवाद। आपसे जानना चाहत हूँ कि आज दुर्रे बंजारी के दीपावली है, का आज भी आपके नाचा के कार्यक्रम लगे है का? लगातार 4 दिन से लगातार न हो, कार्यक्रम लगे है। आज भी कार्यक्रम अपन महाराष्ट्र में हवे, धामन खेड़ा में। और अपन गांव कार्यक्रम में जाके बिल्कुल अपन कार्यक्रम में उपस्थित होना है। गांव में दीपावली है, बाहर में जेन मनखे पलायन करत हे, कमाए खाए बर जात हे, परदेस जात हे, वो मन भी अपन घर परिवार के साथ देवारी मनाए बर घर आथे। लेकिन एक कलाकार की जिंदगी में से बहुत कम देखे मिलथे, जेन घर परिवार के साथ एक त्योहार ला, पर्व ला मना सके। का कहना चाहत हो आप एकर बारे में? आज देवारी के त्योहार है गांव में, और आज आप ला कार्यक्रम के प्रस्तुति दे बर जाना है। वो तो बहुत बढ़िया बात हरे। मैं हर 11 बजे घर में आ हूँ ना, हमारे घर में भात साग रांधे नहीं से, मैं खुद रांध के खाना खा हूँ। मोला अपन गांव के त्योहार के बड़ा खुशी भी रहिस हे और त्योहार मनाए बर घर आ हूँ। और कुछ ही देर में बस आधे एक घंटा के बाद में यहाँ से चले जाहूँ मैं यहाँ। और आशा करता हूँ कि अच्छा अच्छा बात है कि गांव में रहना चाहिए, बराबर है, लेकिन क्या करबे, अब कार्यक्रम लगे है तो जाना जरूरी है, यानी अति अनिवार्य है, जाना जरूरी है। अभी हमन बात करत रहेन आदरणीय आपके पिताजी के साथ मा, वो भी कलाकारी ले जुड़े रहिस, अपन अनुभव ला साझा करत रहिस हे। कैसे लगथे कि आपके पिताजी हा पहली मंच प्रदान करिस हे दुर्रे बंजारी के नाचा ला, जेन आज केवल छत्तीसगढ़ प्रांत में नहीं, बल्कि अन्य प्रांत में भी अपन प्रस्तुति देवत हे और सराहना ओला मिलत हे। कैसे लगथे, का कहना चाहत हो आप अपन पिताजी के लिए? एकदम सही बात हरे, वाकई में हमर पिताजी ह हमन ला आगे उठाए के प्रयास करिस हे और हर कदम में हमर संग दिस हे, आज भी हमर संग देवत हे। और आज भी हमन खुश भी हन और बाप भी खुश हे और हम सब भी खुश हन। और संगे संग में मोर लइका मन भी खुश हे और वो मन भी कलाकारी में सब जुड़े चुके हैं। और कलाकारी के हमेशा मतलब ओमन हमेशा उत्साह प्रदान करते रहते हैं। का आपके नवा पीढ़ी घलो नाचा के मंच में प्रस्तुति दे बर जाथे का? बिल्कुल, बिल्कुल। हमर तो पूरा पीढ़ी पुराना से चले आवत हे। आज भी मोरे का, मोर लइका मन भी हमर बड़े-बड़े मंच में हमेशा प्रस्तुत करे बर जाथे। और मोला भी ओकर से खुशी हे कि अच्छा-अच्छा प्रोग्राम में जाए और अच्छा से कार्यक्रम करे और आगे भी करते रहे। भैया जी के ज़्यादा समय नहीं लेना चाहूँ, काबर के मन कार्यक्रम में जाने वाला हे। आप ला दीपावली के पुनः गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामना। आप हमर सन गोठ बात करे, एकर बर धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल, आप सब झन धन्यवाद। जैसे कि चैनल मोला देखत हे, सब झन धन्यवाद। मोर डहर ले जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आज डुर्रे बंजारी में दीपों के पर्व दीपावली में दैहान बांधा बाजार के रामधुनी के कार्यक्रम हे। हमन गोठ बात करबो रामधुनी के संचालक आदरणीय भरद्वाज जी से। आदरणीय भरद्वाज जी, जय जोहार, नमस्कार, आपके हमर यूट्यूब चैनल में स्वागत हे। जय जोहार। आपके परिचय बताते, मैं तो जानत हूँ, लेकिन हमर दर्शक मन आप ला नहीं जानत। मोर गांव के नाम हे दैहान, बांधा बाजार से लगे हुए राजनांदगांव जिला हे। मोर नाम हे विजय भारद्वाज जी। लगभग मैं हर 22-23 साल हो गए रामधुनी के कार्यक्रम ला गात हूँ, जनता के बीच में रखे बर जात हूँ। मोर कथा हवे सत्यवादी दानी राजा हरिश्चंद्र की कथा ला। हमर आसपास राज्य हे, जैसे महाराष्ट्र हे, उड़ीसा बॉर्डर हे, ये क्षेत्र में जाकर दिखाते रहथों। मध्य प्रदेश हे, जहाँ बार बार जात रहथन हमन हर, और अपन कार्यक्रम ला मड़ई मेला में, षष्ठी के उपलक्ष्य में, तीजा के पावन बेला में दिखाए बर जात रहथन। ये कार्यक्रम हमर 12 महीना चलते रहथे। कैसे लगत हे आप ला दुर्रे बंजारी नाचा धरोहर के गांव में आके प्रस्तुति दे में? दुर्रे बंजारी ला कला के गढ़ कहे गे हवे, सर जी, और यहाँ बड़े बड़े कलाकार हवे, दो दो ठन नाच पार्टी हवे, और ये गांव में मैं हर कार्यक्रम दे बर आ हूँ। एला मैं मोर सौभाग्य समझथों, मड़ई मेला होत हे। बहुत बहुत धन्यवाद भैया जी, हमर सन गोठ बात करे बर। जय जोहार। ये जेन मंदिर आप देखत हो, ये हवय दुर्रे बंजारी नाचा पार्टी म जेन विलेन गुंडा के जेन अभिनय करथे, उनकर घर आवय। ये आप देख सकत हो, ये घर, ये तरफ तरिया हे, अउ ये तरफ जेन आप महाराष्ट्र काकोड़ी जाए के एक कोस दुरिहा म महाराष्ट्र हे, वो रद्दा आवय। तो जैसे कि मैं आप मन ला वादा करे रहे हूँ कि नाच पार्टी के जतेक भी कलाकार हे, ओकर घर से आप मन ला वाकिफ करहूँ, परिचय करहूँ। अगर कलाकार साथी अगर मिल जात हे, तो आप मन ला ओकर मन सन गोठ बात जरूर करहूँ। अउ जेन कलाकार ला आप वीडियो म देख पात हो, ओकर सन गोठ बात मैं पहली भी कर चुके हूँ। नाचा के जेन बारीकी हे, खासकर अभिनय के क्षेत्र म अउ जेन विलेन के अभिनय होथे, ओकर बारे म आप मन ला भेंट मुलाकात करा चुके हूँ। आज हमर बीच म, आज देवारी के उपलक्ष्य म फिर हमर बीच म हावे आदरणीय साहू जी हा। साहू जी, हमर यूट्यूब चैनल म आपके बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। जय जोहार सिन्हा जी, आप मन अपन जो चैनल में आप मन मोला बातचीत करत हो, एकर बहुत बहुत धन्यवाद। आप मन ये बताते हो कि दुर्रे बंजारी के जेन देवारी हे, हाँ। वो अंचल म बहुत खास माने जाथे। हाँ, हाँ। ऐसे का हे कि जेन आदमी दुर्रे बंजारी के देवारी अभी तक नहीं देखे होही, आज पहली बार ये वीडियो के माध्यम ले तो दुर्रे बंजारी के देवारी ला देखबे करही, लेकिन आपकी जुबानी, आप एक कलाकार हो, आप कला पक्ष के माध्यम से भी जेन दुर्रे बंजारी के देवारी नहीं देखे हे, ओला भी समझा सकत हो। तो ऐसे का खासियत हे दुर्रे बंजारी के देवारी म, जेला लोगन देखे बर आए दुर्रे बंजारी? बात ऐसे सिन्हा जी, हमर गांव के जो दुर्रे बंजारी के नाम ला दुनिया में प्रचलित हे, और हमर पूर्वज मन के ये दिन ह चले आत हे कि हमन जानत हन जब से हमर गांव म एक दिन के बाद म ही देवारी होथे, जेमे कहे जाए कि हमर गांव ला एक संगीत के गढ़ बोलथे, जहाँ छोटे से लेकर बड़े तक एक संगीत से जुड़े हे और एकर माध्यम से जगह जगह प्रचार होथे। यही के संबंध में सब देखे खातिर लालायित रथे और एक दूसर के मिलन भी होथे कलाकार से। यही नाम से सब प्रसिद्ध हवे हमर गांव में। मैं एकर पूर्व अउ जेन राधा कृष्ण नाच पार्टी होय, चाहे अन्य जेन नाचा के मंच ले जुड़े हे, वो दुर्रे बंजारी के जम्मो कलाकार मन सन गोठ बात करत आत हों, जेन मिलिस उकर सन। हाँ। सब कलाकार मन के ही कहना हे कि आज भी नाचा के कार्यक्रम लगे हे अउ प्रस्तुति दे बर आने गांव म जाना हे, जबकि गांव म देवारी के तिहार हे। अउ देवारी के तिहार अइसे तिहार हे कि जेन म परदेस घलो जाय रथे, वहू मनखे ह गांव म लहुट के आथे अपन घर परिवार के संग म देवारी मनाए बर। आप रात्रि म देवारी के जेन अवसर हे, साल म एक बार आने वाला, वो सबसे बड़े महापर्व के त्योहार ला आप अपन घर परिवार के साथ नहीं मना पाहू। का कहना चाहत हो एक कलाकार होए के नाते? बात अइसे सिन्हा जी, हम कर्म में कमायन हे, कला के क्षेत्र में कदम ला रखे हन, तो हमर फर्ज बनथे कि हम दुनिया में जा जाके अपन कला के प्रदर्शन करें। वैसे भी अभी हम लगातार कंटिन्यू 3 दिवस तो हमर गुजर गे और आगामी हमला 15 दिन तक और कार्यक्रम लगातार देना है। तो मैं कहना ही चाहत हूँ कि हमर जो संदेश ला जगह जगह पहुँचे और हमन ये जे नाम ला कमात हन, दुनिया में नाम कमान और इज्जत ला कमान, भला हमला घर में हमला रहे ल मत मिले, यही मैं कहना चाहत हूँ। और कलाकार भाई मन ला भी ये चाहत हूँ कि अपन दुनिया में नाम ला शोहरत करे, अपन नाम ला कमाए, इसे कहना चाहत हूँ। वो संगी मन ला का कहना चाहत हो, वो दर्शक मन ला का कहना चाहत हो, जेन मन ला ये लगथे कि कलाकारी करना बड़ा आसान है, केवल अभिनय ही नहीं, बल्कि अपन घर परिवार से, जैसन कि आज मौका मिले है कि देवारी के तिहार में भी आप ला घर परिवार ला छोड़ के कार्यक्रम के प्रस्तुति दे बर जाना है, तो वो संगी मन ला का कहना चाहत हो कि कतका बड़ा कुर्बानी दे बर पड़थे कलाकार ला कलाकारी करे के संगे संग? कलाकार तो ऐसे होना चाहिए सिन्हा जी कि समय आने पर अपन घर में जो भी बड़े से बड़े कठिनाई भी काम रथे, ओला छोड़ के जाना पड़थे। काबर एक कलाकार के साथ मा बहुत सारे कलाकार के इज्जत ह टिके रथे, जेकर दुनिया में नाम रोशन होथे। तो कलाकार ला चाहिए कि कितना भी मुसीबत क्यों ना हो, अपन परिवार ला छोड़ के अपन कला के क्षेत्र में कदम रखना चाहिए और अपन साथी मन के साथ साथ अपन गांव के, अपन नाम ला इज्जत बचा के रखना चाहिए। मैं यही कहना चाहता हूँ। आपके जेन भाई हे, वो भी ये नाच पार्टी से जुड़े रहिस हे, हीरो के अभिनय करत रहिस हे, नायक के अभिनय ला करत रहिस हे। आपके भाई के बारे में का कहना चाहत हो? आज कार्यक्रम में तो नहीं जात हे, लेकिन ये कहे जाथे कि एक कलाकार के कलाकारी कभी खत्म नहीं हो सके, हमेशा ओला सराहे जाही, याद करे जाही। तो मैं चाहत हूँ कि एक भाई के कलाकारी ला एक भाई के द्वारा जरूर याद करे जाए। अब भाई के बारे में बोले सिन्हा जी, तो वैसे तो हम दोनों भाई के बहुत अच्छा ढंग से कार्यक्रम में देत रहेन हमन ह, लेकिन का है कि अब कला के क्षेत्र में नया नया सब युग परिवर्तन होत हे और ओकर मान से अभिनय भी नया नया सब करे जात हे। तो संगीत में संगवारी मन ला भी चाहेन कि अब नया नया ढंग से करे जाए, लेकिन वहू ला हमन साथी मन ह अपन आप में छोड़ाए नहीं हन ओला। और वहू गृहस्थी जीवन में जुड़ गया और घर किसानी संभालत हे, एकर वजह से आजकल वो ह कार्यक्रम बंद कर दिस। लेकिन अच्छा कलाकार रहिस वहू बलवंत साहू हे, जेन अपन बहुत सारे दिन ला गुजारिस अपन कला के क्षेत्र में, कम से कम ज़्यादा नहीं 16-17 साल तक गुजारिस कार्यक्रम क्षेत्र में। एक सवाल आपसे जरूर करना चाहत हूँ, काबर कि नौकरी में जैसे एक रिटायरमेंट के अवसर आथे, तो कलाकारी के क्षेत्र में कोनो भी कलाकार के रिटायरमेंट तो मैं नहीं कहूँ, पर वर्तमान में अभी जैसे कि गोठ बात में हमर दर्शक मन ला लगिस होही कि आपके भाई अभिनय करत रहिस नाचा के मंच में, नायक के अभिनय ला करत रहिस हे, ओमन जिम्मेदारी के कारण, घर परिवार के कारण आज नाचा म नइ जाथे। का भविष्य म राधा कृष्ण नाच पार्टी या दूर्रे बंजारी के तरफ से कोनो पहल होही कि पुराना कलाकार मन ला प्रत्येक वर्ष या ऐसे कोई पहल करे जाए कि ओमन ला सम्मान करे जाए, जेन नाचा से जुड़े रहिस हे वो कलाकार मन ला? सिन्हा जी, हमन ह ये बात ला रच चुके हन, काबर एक साल गुजर गए हे और हमन गर्मी नवरात्रि में, जे रामनवमी बोले जाथे, वो सीजन म हमन एक कलाकार सम्मान के नाम से हमर गांव में कार्यक्रम करात हन और इस साल दूसरा जेमे अच्छा ढंग से कार्यक्रम करवाबो, ऐसे की तमन्ना है। जेमे कम से कम कि शासन तरफ से भी हमला योगदान मिल जातिस, कुछ राशि सहायता रहतिस और अच्छा रहतिस, ताकि हम नाम ला और अच्छा ढंग से कर सकन। और एकर माध्यम से ज़्यादा नहीं तो एक साल में कम से कम 25-30 कलाकार के हमन मान सम्मान करत चलात हन अभी। और ये कार्यक्रम ला रखे हम एके साल करे हन अभी, लेकिन इस साल से अब चालू है अब। बहुत ही सराहनीय पहल है, वो भी शासन के बिना मदद के। मैं धन्यवाद देथों आपके जम्मो कलाकार साथी मन ला, जेन मन ह पार्टी से जुड़े हैं। आखिरी सवाल आपसे करना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में जैसे कि नामी है, प्रख्यात नाचा, ख्यातिलब्ध नाचा पार्टी के नाम ले जाने जाथे, राधा कृष्ण नाच पार्टी दुर्रे बंजारी ला। हाँ जी, हाँ। साल में लगभग कतेक प्रोग्राम आप दे पाथो? वैसे सिन्हा जी, हमन माँ सरस्वती की कृपा और ऊपर वाले की आशीर्वाद से हमन साल में न्यूनतम तो कम से कम 110-20 प्रोग्राम तो हमन अवश्य निकाल डालथन। अभी भी जहाँ पूरा लगातार कार्यक्रम के ऊपर लगातार बुकिंग ऊपर बुकिंग आत हवय अभी, और साल भर के पहले भी बुकिंग हो जाथे हमार कार्यक्रम जो है। अब ज़्यादा नहीं कह सकों कि अब लोगन के निगाह में अच्छा होही जब कार्यक्रम लगाथे होही एकर बारे में। तो ये विशेष कारण रहिस संगवारी हो कि मोला लगिस कि दुर्रे बंजारी के कलाकार साथी मन सन उनकर जेन घर, जहाँ रथे, निवास करथे, उहाँ मोला वीडियो कवरेज करे जाए, भेंट मुलाकात करे जाए। जैसे कि बता के अतका प्रोग्राम लगथे कि एक साल पहिली घलो लग जाए रथे। तो ये खासियत के कारण मैं अपन आप ला रोके नहीं रोक पाएंव कि दुर्रे बंजारी के कलाकार साथी मन ला एक ही वीडियो मा परिचय करा जाए। जी, जी। बहुत बहुत धन्यवाद साहू जी, आप हमर सन गोठ बात करे ओकर बर। आप ला पुनः दीप के पर्व दीपावली के हार्दिक बधाई, हार्दिक शुभकामनाएं। ये घर जेन देखत हो, ये हवय राधा कृष्ण नाच पार्टी दुर्रे बंजारी में जेन नायक के अभिनय करथे, हीरो के अभिनय करथे, ओकर घर आवय। अउ इही घर ले श्याम शीतल नाच पार्टी में घलो जाथे, तो दोनों भाई कलाकारी करथे। घर म संगे म किराना के एक दुकान हे छोटे से, तो आप मन ला जरूर ओकर सन मुलाकात करहूँ। तो फाइनली हमन ला जेन राधा कृष्ण नाच पार्टी म जेन हीरो के अभिनय ल करथे अउ सिरतोन म हीरो बरोबर ही दिखथे, ओकर सन भेंट मुलाकात होगे। ये देवारी के पर्व हे, इकर सन गोठ बात करबो। आदरणीय सुनील साहू जी, मोर मन म, मोर जुबान पलटत रहिस कि सुनील तिवारी जी करके, लेकिन दर्शक मन ल बता देना चाहत हों, सुनील तिवारी नोहे, सुनील साहू जी हरे। वइसने हे हीरो हे, वइसने हे कलाकारी ले जुड़े हे, लेकिन अंतर ये हे कि आदरणीय जी नाचा के मंच ले जुड़े हे। आप ला दीपावली पर्व के गाड़ा गाड़ा बधाई। स्वागत हे आपके हमर ये चैनल मा। बहुत बहुत धन्यवाद। आप मन के घलो स्वागत हे, कति जन दर्शक देखत हे। हमर दर्शक मन ला अपन परिचय दो। मोर नाम हे सुनील कुमार साहू, ग्राम दुर्रे बंजारी, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। दीपावली के पर्व हे। हाँ। का दीपावली मा भी आपके कार्यक्रम आज लगे हे, कइसे महसूस होथे, का सोचथो आप कि दीपावली मा भी आप ला घर परिवार ला छोड़ के कार्यक्रम के प्रस्तुति दे बर आप ला जाए ल पड़े? देखो सिन्हा जी, जाए के तो मन नहीं लगे, फिर का हे, जाए ला लगथे। कितना चैलेंजिंग होथे एक नाचा के मंच मा हीरो के, नायक के अभिनय ला कर पाना, खासकर आप जैसे युवा चेहरा बर। अतका छोटे उम्र में मेहा नाचा के मंच में संभवतः कम ही देखे हों, जेन नायक के अभिनय ला कर पाए, वो भी पूरे तल्लीनता के साथ और पूरे हृदय से लगाव के साथ कर पाए। अब ज्यादा दिक्कत तो नहीं होय, काहे पहली ले खांचा बन गे रहिस हे, तेमे मैं करे हों, तब मोला ज्यादा दिक्कत नहीं होय। अगर पहली से मोलाच करे लगती, तब ज्यादा दिक्कत होती। हाँ। आप प्रस्तुति दे बर जाथो, तो जाहिर से बात हे, हीरो मन के सामने, चाहे वो बड़े पर्दा के हीरो हो या फिर मंची प्रस्तुति के हीरो हो या एल्बम कलाकार हो, सेल्फी लेने वाले मन के तादाद बढ़ जाथे, काबर कि आजकल मोबाइल के तादाद बढ़ गे हे। हाँ। उकर बारे में का कहना चाहत हो? कोई ऐसे घटना जेकर बारे में आप हमर दर्शक ला बताना चाहो? सेल्फी के बात करे हो तो लेथे, संगवारी मन आके कई झन लड़का जात मन घलो लेथे अउ टूरी मन घलो लेथे, भैया कि आप मन संग सेल्फी लेना है, बहुत बढ़िया कलाकारी करे हो, आप मन के रोल बहुत पसंद आइस हे कहिके, डांस बहुत अच्छा करथो कहिके, लेथे बहुत झन। जब सेल्फी ले बर आथे तब हीरो वाले फीलिंग आथे कि नहीं आए? आथे भैया, पक्का आथे गा। काबर नहीं भैया, कभू बाप जनम जाना नहीं सेल्फी लेवइया वाला। अब हमर संग आके लेवत हे तो लगथे थोड़ा कि कहीं कुछ हवन के अबे ले दे से का। अच्छा, अभिनय के अलावा आप वादन पक्ष से भी जुड़े हो का? का का करथो नाचा के मंच में? मैं हा गाना गाथों, आर्गन बजाथों, अउ कभू कभू बेंजो ल घलो बजा देथों। अब एक ठन गाना में अभी अभी बांसुरी बजाए मिलथे। तो देखत हो कि कतका बहुमुखी कला के प्रतिभा हे, धनी हे मन हा। अउ एक चीज अउ बता देव कि इकर जेन बड़े भाई हे, वो भी जेन दुर्रे बंजारी के जेन छोटे साज हे, नया जो नाच पार्टी हे, 6 महीना अभी होत हे जुड़े, आदरणीय गैंदलाल साहू जी, जिकर यूट्यूब चैनल भी हे, आप जाके देख सकत हो, जेन मन नाचा के खासकर प्रस्तुति के वीडियो में डालथे। तो आपके भाई भी नाचा के मंच ले जुड़े हे, आप भी जुड़े हो, अउ आपके पिताजी भी नाचा के मंच ले जुड़े रहिस हे। तो कैसे लगथे, कैसे कलाकारी के गुण आप मन में आवत जात हे? हमन हा ओतिक मन नहीं रहिस कि नाचा म जाबो ऐसे कहिके, लेकिन का हे, एक परिस्थिति ऐसे आगे कि नाचा म जाना पड़िस। अउ हमार पिताजी भी रहिस हे, जो पहले से भी नाचा में, मतलब, नाम बदले, गांव के नाम बदले, लेकिन वहीच नाचा में पहली रोल करत रहिस हे। अब वही में हमी मन करत हन, बढ़िया लगथे कि अब बाप के बनाए रास्ता में हमन चलत हन, बढ़िया। एक बात अउ पूछना चाहत हूँ आपसे, वैसे कलाकारी के इनकम नहीं देखे जाए, हाँ। कलाकारी के अभिनय देखे जाथे, हाँ। ओकर कलाकारी देखे जाथे। हाँ। फिर भी दर्शक मन ये जरूर जानना चाहत होही कि छत्तीसगढ़ में सबले प्रख्यात नाच पार्टी, हाँ। दूर्रे बंजारी के कलाकार औसतन साल म कतका प्रोग्राम दे पाथे अउ कतका लगभग कमा लेत होही? साल में लगभग 100 से पारे हो जाथे अउ हर प्रोग्राम के कम से कम में मान ले 1000 रुपया। तो आप मन जोड़ सकत हो, ओला बता नहीं सकन। कतका मददगार होथे जीविका घर चलाए म ये कार्यक्रम के प्रस्तुति ले जैसे जुड़े हो आप? घर चलाए में तो होथे, बढ़िया हे। घरे बस चलथे समझ जाओ, कोई पूंजी बनाओ कबे तो नहीं बना सकत। कलाकारी के संगे संग अउ कोनो बुता करथो का आप? ये दुकान हे, हमर इंचे हे, अउ एक ठन गाड़ी खड़े होथे, बस ओतरी बुता हे, अउ कुछ नहीं। ये देख सकत हो संगी हो, बड़े जन गाड़ी ले रहे कलाकारी में सुनील भाई हा। जावत जावत हमर दर्शक मन ला का कहना चाहत हो आप? हमर देखइया दर्शक मन ला, जम्मो झन ला देवारी पर्व के हार्दिक बधाई, हार्दिक शुभकामनाएं। अउ आप मन ह बिल्कुल हमर दुर्गेश भाई के चैनल ला सब्सक्राइब करके रखो, बेल आइकन ला दबा के रखो, ताकि हमर अवइया वीडियो ला सबसे पहले देख सको। धन्यवाद। जय जय। आपसे विदा लेना चाहत रहेंव, पर एक बात अउ पूछना चाहत हूँ, जेन सार बात हे, कलाकारी ला तो अभिनय करे चले लगथे, फिर अभिनय के संगे संग रात घलो जागे लगथे, जेन ला छत्तीसगढ़ी म उसनिंदा कथे। कतका परेशान करथे उसनिंदा ह आप ला? उसनिंदा परेशान तो करथे, का हे, एक गाँव ले ओ गाँव जाना हे तो सुते ही नहीं हो पाए, अउ वहाँ जाके 2-3 घंटा सुत जाथन। लेकिन शुरू के कुछ दिन रहथे ना, ओमे ज़्यादा तकलीफ होथे। जैसे कि हमर 30-35 दिन के कार्यक्रम हे, तो शुरू के एक हफ्ता ज़्यादा तकलीफ होथे, ओकर बाद नींद के उतना तकलीफ नहीं। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय सोनू भाई जी, आप हमर संग गोठ बात करेव। आप ला दीपावली पर्व के बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा बधाई। धन्यवाद। आशा करथन अउ शुभकामनाएं करथन कि आप कलाकारी के क्षेत्र म अउ नाचा के मंच म निरंतर बने रहव अउ आप ला अवइया समय म सिनेमा के क्षेत्र म भी बड़े पर्दा म आप ला देख पान, इही कामना करथन। बहुत बहुत धन्यवाद। अब ये दुकान में पहुंच चुके हों सोनू भाई के। अउ ये जाना पहचाना चेहरा आप यूट्यूब चैनल में जरूर देखत हो, गैंदलाल साहू के नाम से जेन यूट्यूब चैनल हे। खासकर नाचा ला बढ़ावा दे बर एमन ह बूता करथे, नाचा के अलग-अलग मंच के प्रस्तुति ला एमन ह यूट्यूब में डालत रथे। अउ खुद नाचा ले जुड़े, देखत हो कैसे बड़ सुग्घर एक संगीतकार असन या कहो गांव के भाषा में बइगा असन बढ़िया चुंदी बढ़ा ले। एकर राज जरूर जानबो गैंदलाल भाई से कि का राज हे बाल बढ़ाए के पीछे। बाल बढ़ाए के पीछे कोई राज नहीं हे। पहले का पढ़ाई करत रहे तो मैं घर के मन मना कर दे बड़े बाल रखे के, अउ नानपन ले शौक रहिस बड़े बाल रखे के। ये तभी थोड़ा बड़े होय ना तो शौक से बढ़ा हों, कलाकारी में बने लगथे कहिके। अइसे तो कोनो राज नहीं हे कि बाल बढ़ाए से कद काठी घलो बढ़थे, इज्जत बढ़थे। बाल बढ़े से पैसा बढ़थे, ये मोर मानना हे। तो जम्मो दर्शक मन ला बताना चाहत हों, इकर टिप्स ल जरूर आजमाहू, बाल बढ़ाए से धन बढ़थे कहाथे। अउ आज दीपावली के पर्व हे, हाँ। तो गैंदलाल साहू जी ला मैं दीपावली के घलो बधाई देत हों। आप मन ला भी बहुत बहुत बधाई, सोनू जी। एक चीज आप ले जरूर जानना चाहूँ कि नाचा के मंच म अभिनय करना कतका आसान हे अउ कतका कठिन हे? नाचा के मंच म अभिनय करना कतका आसान, कतका कठिन, का बताओं सिन्हा जी, ये तो परिस्थिति के ऊपर निर्भर करथे, लेकिन वाकई में बहुत मुश्किल होथे। काहे कलाकारी करना मतलब एक्टिंग, दूसरा किरदार में घुसना पड़थे, वो चीज ला महसूस करना पड़थे, अपन अंतरात्मा महसूस करना पड़थे, तब जाके कोई परफेक्ट कलाकार बनथे। वो भाव निकलथे, तब ओला दर्शक मन ला अच्छा पसंद करथे। मैं सवाल आप ला एकर सेती करेंव, काबर कि आप युवा चेहरा हो, युवा कलाकार हो, अउ आपके पिताजी भी नाचा के मंच ले जुड़े रहिसे, अउ नाचा के कलाकार मन कहाँचो विधिवत रूप ले नाचा के प्रशिक्षण नहीं लेवय, कोनो एकर विधिवत रूप से प्रशिक्षण संस्थान नहीं होवय। आपस में ही चर्चा करके, रिहर्सल करके नाचा के अभिनय ला कलाकार मन मंच म करथे। ये हरे एकर पिताजी। एकरे वजह से हम जो भी हन, हमन तो एकरे से कलाकारी सीखे हन, अउ आज एकरे बदौलत जो भी हम दोनों भाई कलाकारी करत हन, जिंदगी भर कलाकारी करत हन। मैं एक चीज आप ला बता देना चाहत हूँ दर्शक साथी मन ला, जेन आज विस्तार रूप आप देखत हो दुर्रे बंजारी नाचा के, ओकर शुरुआती जेन स्थापना करने वाला सदस्य में आदरणीय साहू जी शामिल रहिसे। इकर से जानबो कि शुरुआती दौर कैसे रहिसे दुर्रे बंजारी नाचा के, कैसन परिस्थिति में शुरुआत होइस, अउ का सीधा नाचा ले ही शुरुआत होइस कि कौनो अउ विधा ले नाचा के शुरुआत होइस हे। आदरणीय साहू जी, आपके हमारे कार्यक्रम में स्वागत है। अपन परिचय बताहू। मैं का है, अभी किराना दुकान में हों गा, नान किराना दुकान धर दे लइका मन, हाँ। मैं पहली राम सत्ता भजत रहे, रघुपति राघव राजा राम, फोकट में भजन सीताराम। हाँ, ऐसे राम सत्ता भजन जहाँ दुनिया भर के मन बुलाए, अउ साइकिल में जान, दू सीट, तीन सीट, रात हो जाए, मुंधियार हो जाए, पंचर हो गई, घर के पैसे धर के जान। ओकर बाद धीरे से इसने राम सत्ता में कोई मजा नहीं आत, लीला जमाए, लीला का। वहाँ मैं रोल निभात हूँ देवकी के। अच्छा, पूरा शुरू से देवकी के रोल निभाना है। और ओकर बाद यशोदा के रोल आए। यशोदा के रोल जब आए ना, तो यशोदा के रोल निभाने वाला कोई नहीं रहा बड़े ढंग से। यशोदा के रोल करूँ, जब ऐसे निभाओ वो रोल ला कि कोई पता नहीं चले। जैसे कहानी रथे एक छोटे से, वो कहानी ला अंत करे पड़थे, कहाँ यहाँ तक करना है। हाँ। कृष्ण जन्म काली होना है। हाँ। तो कृष्ण जन्म जैसे वसुदेव हा कृष्ण भगवान ला यमुना पार करके लेगथे ना, है ना? हाँ, हाँ। पार करके गा। तब यशोदा मैया अचेत रथे, माया रूपी कन्या वहाँ जन्म ले रथे। हाँ, हाँ। है ना? ओला धर के लाथे। तो मैं यशोदा के रोल कर लेंव, ओ देवकी के रोल कोई करवा देंव। हाँ। यशोदा के रोल में बड़ा मजा आए मोला। मोर साथ कृष्ण भगवान के रोल करे हरि प्रसाद सिन्हा जी, आज सचिव हैं ग्राम पंचायत, कोन गांव के, शायद आटरा या भतुरा के है शायद। हाँ। हाँ, बहुत लीला करेन हमन, मतलब मजा भी आए। अग्नि राम यादव रहिसे मनसुखा के रोल करे, ओकर से तो खूब मजा आ जाए। आज बेचारा ह दुर्घटना में खत्म हो गया। बलदेव भी करिस रोल गा। हाँ, हाँ। लेकिन अग्नि जैसे मजा नहीं आई। अग्नि इतना हंसी मजाक भरपूर, भले कि बलदेव ज्यादा आगे है ऊपर से। हाँ, हाँ। लेकिन अग्नि सन मजा आए मोला, मनसुखा रोल करे तो। और हरि प्रसाद सिन्हा जी है ना, वो कृष्ण भगवान के रोल करे। ये वो समय के बात है जब कलाकारी व्यावसायिक रूप नहीं ले रहिसे। नहीं ले रहिसे। एक नरिहर में भी संभवतः आप मन कार्यक्रम देवत रहे हो। हाँ। फिर नाचा के शुरुआत कैसे होइस? तो वही सोचे हमन, जैसे झुनुकलाल साहू के लड़का डोमार दास। हाँ। और ऐसे मतलब हमला एक ठो संपर्क दिलाई भानदास साहू जी खोभा से। हाँ, हाँ। कि डोमार दास साहू हल्का फुल्का पेटी बजाथे, हमर के पेटी नहीं रहे, पेटी के महंगा करा रहे, 4-5 हजार का। तो हम सोचे चलो भाई ठीक है, भानदास साहू हमर गांव गुरुजी रहिथे जी, गुरुजी है तो भाई ओकर हिसाब से चलना है। ओकर साथ साथ वो लीला मोर जुड़ी। तो बाद में वो झुनुकदास साहू कहे गा कि ऐसे बात नहीं यार, नाचा भर में नहीं भेजों, वो लइका ला कहा है। हाँ, हाँ। जहाँ तक लीला वीला में चलत धार्मिक में ठीक है कहा। मने वो समय नाचा के मंच ला गलत समझे। हाँ, गलत समझे। जब हमन नाचा चालू करेन ना, कहीं 500, 700 में जान। हाँ। हाँ, तो ओकरा का कहा है? अरे, 50 रुपये तो मिलथे एक दिन के रे। हैं? हाँ। ये साले लीला म 7 दिन करथो, 5 दिन करथो, 5 रुपये नहीं मिले। नाचा चालू करो। ऐसे कि हाँ। वैसे ढंग के राधा कृष्ण संगम नाच पार्टी ग्राम दुर्रे बंजारी। हाँ। आप नाचा में का का अभिनय करत रहे हो? दर्शक मन जरूर जानना चाहत हे। हाँ, मैं जनानी के रोल करे हूँ, मतलब 10 साल, 10-12 साल करे हूँ जनानी के रोल। कैसे लगथे जेन पार्टी के आप शुरुआत करे हो, जेन पार्टी के आप कार्यकारिणी स्थापना करने वाले सदस्य में आप शामिल रहे हो, वही पार्टी में आज आपके पुत्र हा अभिनय करत हे, वादन करत हे, तब कैसे लगथे? सीना कतका चौड़ा होय कस लगथे? अरे देख, एक ठो बात बतात हूँ, हमर व्यवसाय के हो, हमर किसानी एक प्रकार के, एक पानी टोर दी तो हमला कोई फर्क नहीं पड़े। मोर लइका के एक ठन कार्यक्रम डोल दे, फर्क पड़ जाही, है ना? मैं हा अपन लइका ला पूरा छूट दे रहे। एक झन लइका, देख, कई आदमी ऐसे सोचथे, बात के बात, ओकर लइका नाचा जाथे गा, एक दिन के 1000 कमाथे, ठीक है ना? कई आदमी ऐसे सोचथे, लइका स्कूल जा रही थे, है ना? ओकर आए पहली काम छूटथे, एक कनी बर्दी ले, दू ठन बइला ले चल, ढील के लाबे ते चरा के लाबे करे, है ना? बर्दी चरा, गरुवा चरा चल देथे। जा तू कोसा कांदी लुक लाबे, कोशिश चल देथे। अउ मोर लइका मोला उसे कुछ नहीं करे, पढ़ के आए, अपन गीत संगीत में भिड़े रहा है। मोर घर आज भी बाजा है, 50,000 के टेंट है, 22,000 के आर्गन है, लगभग 1000 के बाजा है, 1 लाख के बाजा है मोर घर में भी। कोई अगर देखना चाहे देख सकते हैं, ऐसी बात नहीं, 1 लाख के पूरा बाजा है। हाँ, ये कहीं ना कहीं कलाकारी के प्रति समर्पण है, कलाकारी, कला ला सीखे के एक ललक है। हाँ। आज ये उम्र में जब कलाकार के कलाकारी कभी खत्म नहीं होय, हाँ। लेकिन ये उम्र में आप कलाकारी क्षेत्र से दुरिहा गे हो, तो आज भी आप ला कार्यक्रम देखथो, ऐसे नहीं लगे कि महू मंच में प्रस्तुति दे लेते हो? लगथे। मैं एक ठो झांकी जोड़े रहे हूँ, राधे परिवार कृष्ण झांकी मंडली करके। हाँ। हैं? इतना फेमस हो गई, फर्स्ट सेकंड हमर, मतलब, तय रहिस हे, फर्स्ट सेकंड हमर आना तय रहिस हे, फर्स्ट नहीं तो सेकंड, एकर बीच में टूट गया। राधे कृष्ण परिवार, राधे परिवार कृष्ण झांकी मंडली, लंबा रहिस हे ओकर लिस्ट। हाँ। आज भी आदमी सोचथे, आज भी मैं सोचथों, वो जब झांकी मोला पसंद नहीं आय। मोर लइका मन इतना टैलेंट रहिस हे। मोरे लइका कृष्णा जो अभी नाचा पार्टी में हीरो के रोल करत हे ना, हाँ। कृष्णा भगवान के रोल करे हे मोर झांकी में। हाँ, हाँ। बहुत बहुत धन्यवाद साहू जी, आप हमर संग गोठ बात करेव। हम कामना करथन कि आपकी लंबी उम्र हो। आप का है किराना दुकान में हो तो आप ला ग्राहक भी देखना है, एकर सेती आपके ज्यादा समय मैं नहीं लेना चाहूँ। बहुत बहुत धन्यवाद आप ला। मन आज भी करथे कि एक ये झांकी चलत ना गांव में, हाँ। तो देखे तो हमर भी मन करथे कि मंच में हम माइक धर के बात करें, ऐसे मोर मन करथे आज भी। हाँ। लेकिन ओकर मन, मतलब परिवार चाहिए, है ना, संगीत चाहिए, लड़का चाहिए, रोल करने वाला। संगीत के परिभाषा भी है ना कि गायन, वादन और नृत्य, तीनों के नाम जिन समावेश है, वही संगीत है। हाँ, वही संगीत है। व्याख्या बर तो मैं पीछे नहीं हट सकूँ। मतलब आज भी व्याख्या में कई जगह मोला श्रेष्ठ मिले। मैं अनपढ़ हूँ, पढ़े नहीं हूँ, बिल्कुल नहीं पढ़े हूँ। ऐसी बात नहीं, पढ़े लिखे होही, फेमस ऐसे नहीं। मोर लइका मोला पढ़ाई लिखाई में तो कम नहीं करे। हाँ। तीन झन लइका है मोर, एक सुनील, बड़े मेमिन साहू, हाँ। ओकर बाद गज्जू साहू, वो नाटक से आथे, बड़े बड़े बाल वाला, देखे हो आप ते, हाँ। है ना? ओकर बाद सुनील साहू ला तो सब जानते हैं। जावत जावत आखिरी सवाल, आप उल्लेख करे हो रामधुनी के, तो रामधुनी में आप कौन से पात्र के अभिनय करत रहे हो कि व्याख्या करत रहे हो? व्याख्या करत रहे हो रामधुनी में। जैसे मैं आप ला पहले बताया ना कि मैं लीला करत रहे हूँ तो देवकी के रोल भी कर ले। हाँ। हैं? ओकर बाद कठिन होय तो वहाँ दूसरा सुता दे, देवकी बर यशोदा के रोल में मैं खड़ा हो जाऊँ। तो ये रोल मोला बहुत पसंद आय कि यशोदा के रोल में खूब मजा आ जाए मोला। जैसे मोर झांकी में ना महेंद्र कुमार सिन्हा करे यशोदा के रोल, बेहतरीन करे कि मोर दिल छू जाए। मैं जो करूँ, जैसे ऐसे करूँ, ऐसे करे, ऐसे करूँ, ऐसे करे, जो मोर भाव दोनों के भाव एक मिले रहिथे। यशोदा के रोल करने वाला तो महेंद्र जैसे शायद नहीं जम सकी। बहुत आनंद आ गया आदरणीय साहू जी, आप सन गोठ बात करके पुरानी यादें ताजा हो गए। और जैसे कि आप बताए कि पढ़े लिखे नहीं हो एको कलम, हाँ। फिर भी आप रामधुनी में व्याख्या करत रहे हो। हाँ। और मोला दुख होथे आज कि पहिली के जेन राम सत्ता के परंपरा रहिस हे, जब पानी नहीं गिरे तब राम सत्ता होवय, हाँ। गांव के गुड़ी चौपाल में सकला के सियान मन राम सत्ता भजे, वो परंपरा आज समाप्त हो गए हे। हाँ। आप हमर सन गोठ बात करे, एकर बर धन्यवाद। आप व्यावसायिक रूप से जुड़े हो किराना दुकान से, तो आप व्यस्त हो, मैं आपके ज्यादा समय नहीं लेना चाहूँ। बहुत बहुत धन्यवाद। दीपावली का आप ला हार्दिक बधाई। लेवो संगवारी हो, मैं आ गे हूँ दुर्रे बंजारी नाच पार्टी के, जेन नाल वादक हे, ढोलक वादक हे, ओकर घर म, आदरणीय नीलकंठ मंडावी के घर म। थोकन शाम जरूर हो गया, अंधेला हो गए, लेकिन आदरणीय जी उपलब्ध हो गए हे, ओकर सन गोठ बात करबो। आदरणीय नीलकंठ मंडावी जी, आपके हमारे चैनल में बहुत बहुत स्वागत है, आप ला दीपावली के बहुत बहुत बधाई। आप ला भी जय जोहार है, आप संगवारी हो। आप अपन परिचय बताते हो, मैं तो जानत हूँ जरूर, आप अपन परिचय बताते हो। मैं हरों श्री राधा कृष्ण नाच पार्टी में ढोलक वादक हूँ। जब से उद्गम होए तब से वही में जात हूँ और बीच बीच में पेटी भी बजात रहे हूँ और छोटे मोटे अभिनय करत रहे हूँ, नाल बजात हूँ। और मेन मुद्दा वही है, मोर नाल बजाना। नाचा के संग में आपके जुड़ाव कैसे, कहाँ ले सीखे हो आप ढोलक बजाना? सबसे बड़ी बात है सर जी, पहली तो मोर दाई बाप मन हा घर ले निकलन नहीं दे। हाँ, हाँ। काहे पहिली के सियान मन कलाकारी ला गलत समझे। हाँ, गलत समझे। और छोटे से पुलिया रहा, भुलक के जाओं मैं, कहीं भी देखना है, वो वहीं से जाओं। हाँ, लेकिन एक बीच में पड़ाव आइस मोर अलग से। मोर स्वर्गीय व्यास नारायण सिन्हा जी अभी है वर्तमान, अभी जोकर है, जो कोई पार्टी में जाते, श्रीमान बलदेव यादव जी। ये दोनों के संगम से मैं नाच में गए हूँ। सबले पहले छुरिया डोंगरी पार्टी में गए हूँ। ओकर बाद दूरे बंजारी से जब से जुड़े हूँ, अभी तक चलत हूँ। कतेक मुश्किल होथे एक ढोलक वादक ला जब लगातार, जैसे कि दूरे बंजारी के कार्यक्रम सरलग जब लगथे तो सरलग लगथे। हाँ। तो कतेक मुश्किल होथे, काहे पूरा उंगली के खेल हे नाल बजाना, ढोलक बजाना। हमर दर्शक संगी मन ला बताते हो। सर जी, ये सबसे बड़ी बात, नाचा में सबसे बड़ी बात, माइक सुविधा अच्छा नहीं रहा। माइक अच्छा नहीं रहा तो ढोलक वादक ला तबला वाला का ठोक के बजाए लगथे। कि बेंजो पेटी न हो कि हाथ ला ऐसे थिरका ली। ये बहुत कठिन काम है संगवारी। जब तक डांसर ह जोकड़ नहीं आही, तब तक वादक ला पसीना के ये से पूरा शरीर भींग जथे। कॉमिक आइस, थोड़ा से आराम मिलथे, बीच में और गाना चलती, फिर तकलीफ होथे। ये तकलीफ के बारे में काला बताऊं संगवारी आप मन ला, लेकिन आदमी मन का समझथे कि नाचा में जादा पैसा कमाथे, लेकिन बहुत कठिन चीज है। मोर ढोलक अभी कम से कम 20 किलो है। ओला गोद में लेके चलथों मैं, रात भर बैठथों, रात में तीन बार उठथों। अब सोचो, आप मन सोचो कि 8 घंटा में तीन घांव उठना कितना मुश्किल काम है। आपके ढोलक आज भी वही पुराना चमड़ा से छाए हुए ढोलक है कि नयापन वो में भी आ गया, आधुनिकता? नहीं, नहीं, मैं शुरू से बजात हूँ, चमड़ा के ही बजात हूँ, अभी भी चमड़ा के ही बजात हूँ। आप केवल नाचा के मंच ले ही जुड़े हो, नाचा के ही कार्यक्रम में जात हो, नाचा की विधा में ही जात हो कि अन्य विधा में भी जात हो? अउ वादन के संगे संग का आप अभिनय भी करथो? हाँ सर जी, वादन भी करथों। अगर कलाकार नहीं आए, छोटे मोटे रोल भी कर सकथों। और आप मन भी शॉर्ट फिल्म देखे हो गोदावरी, ओमे भी हवलदार के रोल करे हूँ मैं, अभिनय कर चुके हूँ। मतलब दो काम कर देथों। अब बीच बीच में पेट बजात रहे, लेकिन हमार नाचा संगवारी मन बोलिस कि ते पेट मत बजा, नाल बजा। नाल या ढोलक एके होथे, वही ल बजात, नहीं तो अभी मैं पेट बजाते हूँ, अभी लोक कला में जाते हूँ कहीं, लेकिन मोर सबसे लगाव नाचा है और नाचा ल छोड़ के कहीं नहीं जाऊँ। यही लास्ट हरे और लास्ट यही तक मोर सीमित ही कलाकारी, ओकर बाद नहीं हो सके सर जी। नाचा अउ लोक कला मंच में आप ला कतका अंतर लगथे? का आप लोक कला मंच में भी कभू संगत करे हो का? संगत करे हो, एक दो बार गए हो लोक कला मंच में, लेकिन जितना नाचा में मजा है उतना लोक कला में मजा नहीं है। एकर पहिली मैं एक आप ला सवाल करे हंव, ओकर जवाब नहीं मिल पाइस, तो मोर दर्शक मन जरूर वो सवाल के जवाब आपसे लेना चाहिए और मैं जरूर वो सवाल के जवाब आपसे लेके रहूँ। आप ला पूछे रहे हंव कि नाचा विधा के अलावा का आप अउ अन्य कोनो विधा म जाथो का? सर जी, मैं हा अभी तक नाचा विधा से जुड़े हूँ, झांकी में भी चल देता हूँ। प्लस नाचा में अगर कोई नहीं, इसलिए छोटे मोटे रोल भी कर लेता हूँ। एकर नाचा विधा के छोड़ के, वाद्य यंत्र छोड़ के, मैं एक शॉर्ट फिल्म भी काम में करे हूँ। जी हाँ, आप मन देखे हो, शॉर्ट फिल्म गोदावरी फिल्म है, अपन छत्तीसगढ़ी फिल्म, जो है गौ माता के आधारित फिल्म हरे, शॉर्ट फिल्म, मैं काम करे हूँ, मैं हवलदार के रोल करे हूँ। जैसन कि अभी छत्तीसगढ़ सरकार के, भूपेश सरकार के एक महत्वाकांक्षी योजना है नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी। हाँ सर। ओमा बहुत पहले आप मन ह काम कर चुके हो। ये फिल्म ला महूँ देखे हंव और काफ़ी सराहनीय फिल्म, आपके अभिनय ला भी देखे हंव, बड़ सुग्घर आपके अभिनय हावे। हाँ सर। जावत जावत आपसे एक सवाल अउ जानना चाहूँ कि एक कलाकार बर, कलाकारी के वैसे कोई मूल्य आंके नहीं जा सके, लेकिन आप नाचा विधा ले जुड़े हो, नाचा के मंच ले जुड़े हो, कतका मददगार होथे आपके लिए नाचा के मंच, आपके घर ला चलाए बर मैं बात करूँ, आपके पारिवारिक जीवन में कतका आर्थिक रूप से संपन्नता प्रदान करथे? मैं सर जी, पहली कहा है, नाचा में जाथे, खा पी के उड़ा देथे, पेमेंट पानी नहीं मिले। लेकिन अभी इतना मददगार हो गए है, नाचा के माध्यम से मैं अपन खुद के स्थिति बतात हूँ, जे अभी घर बना हुए दे, आप मन देखत हो, कम से कम आधा तो मोर खेती किसानी के और आधा मोर नाचा पैसा के। ये तो मतलब नाचा अभी ऐसे हो गए है कि नाचा के माध्यम से ही बहुत कुछ कर सकत हो। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय मंडावी जी, आप मन ह अपन कीमती समय निकाल के हमर संग गोठ बात करेव। आखिरी सवाल आपसे करना चाहूँ, देवारी के तिहार हे, भरे देवारी म मनखे परदेस जाय रथे, तहू घर लहुट के आथे अउ अपन परिवार के संग म मिलजुल के देवारी के तिहार ल मनाथे। आज घलो आप मन के कार्यक्रम हे, प्रस्तुति दे बर आने गांव जात हो, आपके परिवार से दूर रहू, का कहना चाहत हो? एक कलाकार के जिंदगी कैसे होथे कि त्योहार बार के, तिहार बार के घलो आप मन ला प्रस्तुति दे बर घर दुआर ला छोड़ के जाए लगथे। मनखे मन ला लगथे कि देखत म अभिनय करना आसान हे। अभिनय के संगे संग अभिनय कौशल तो होना ही चाहिए, संगे संग बहुत से चीज के त्याग करे लगथे, घर परिवार के खुशी ला छोड़ के प्रस्तुति दे बर जाए लगथे। का कहना चाहत हो आप? सर जी, कलाकारी छोटे मोटे बस की बात नहीं। घर में कुछ भी घटना होगे, या तो तोर दाई मरे, तोर बाप मरे, ओला तुरंत दफना के कार्यक्रम में जाना पड़थे। ये नहीं है कि मतलब कुछ होगे तो नहीं जाओ। काबर नाचा एक ऐसी चीज है सर जी, एक झन नहीं गिस, ओकर बिना नाचा अटक जाथे, है कि नहीं? एक परिवार रथे। हाँ, एक परिवार बन के जाथन, एकरे कारण हमन नाचा में कोई भी रहो, कुछ भी घटना हो, ओला त्याग करके जाना पड़थे और काम ला निभा चुके हन। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय मंडावी जी, आप मन हमर संग गोठ बात करे, अपन कीमती समय निकालेव। हमन कामना करथन कि आपके भविष्य उज्जवल हो, आप ला बड़े से बड़े मंच म देखन। सर जी, बात ऐसे, जब से नाचा से जुड़े हों ना, तब से अपन गांव के दीपावली ढंग से देखे नहीं हों। आज पहली बार है, 15-20 साल में पहली बार कि मैं आज नींद में रहते हुए भी आज अपन गांव दीपावली देखे हों। अभी मैं अभी नाचा में जाए के तैयारी हूँ, वहाँ जाहूँ, रात भर फिर जगहूँ। अब किस टाइप के जगना है, का करना है, मोर ऊपर है। लेकिन वहाँ ऐसे है अपन संस्था में, देखो संगवारी हो, अगर कोई नींद में रहू तो मंच में सोना नहीं है। लेकिन एक सबसे बड़ी बात, तकलीफ इही ल झेलना है मोला आज। आप युवा चेहरा हो, युवा संगी हो, जेन मन कलाकारी के क्षेत्र में आना चाहत हे, वो संगी मन ला खासकर शिक्षा के क्षेत्र में का कहना चाहत हो? पढ़ाई लिखाई कतका जरूरी है कलाकारी करे बर, अउ आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? सर जी, मोर पढ़ाई तो वैसे 12वीं तक होए हे और ऊपर करना चाहत रहेंव, नहीं हो पाइस। संगीत एक ऐसे चीज है, संगीत जे अपन सुते जठना में सोए रहे, कसनो बीमार रहे, अगर तोर संगीत के कोई नशा है ना, तो संगीत जब बाजही ना, उठ के जाना पड़ही। इतना शक्ति है संगीत में। संगीत के महत्व इतना ये है, कुछ नहीं, मैं खुद अपने आप पर घटे है। जब मैं और डफड़ा बाजा चलत रहिस सर जी, अपन गांव के दुलार है, राजकुमार है, सब चीज, मतलब 15 दिन के खाना नहीं खाए रहे हूँ, फिर भी बजे बाजा, उठ के मैं ह बाजा बजा जाऊँ, बाजा खतम हो फिर सो जाऊँ। इतना शक्ति है संगीत में। अभी गोठ बात में अपन बतायो कि आप डफड़ा बाजा, जेन ला छत्तीसगढ़ी में कहे जाथे गड़वा बाजा, हाँ। ओकर ले भी आप जुड़े हो, तो ओकर बारे में कुछ बताते हो, जैसन कि अभी डीजे अउ धुमाल के समय आ गए हे। छत्तीसगढ़ के संस्कृति में, खासकर बर बिहाव में, कतका महत्वपूर्ण मानथो आप छत्तीसगढ़ के गड़वा बाजा ला? सर जी, बात ऐसे है, गड़वा बाजा, जे अपन अभी डीजे वीजे चलत हे, ये ज़्यादा दिन के नहीं है। फिर से गड़वा बाजा ही, अउ गड़वा बाजा में ही आदमी लुत्फ उठाथे। आज भी देखे मैं अपन दीपावली में अपन युवा मन कितना नाचत रहिस हे दोहा पार पार के, लेकिन डीजे में कोई आदमी सकलाए नहीं। बिल्कुल। डीजे में का है, सबसे बड़ी बात है, शरीर ला धक्का पहुँचथे, बेस इतना ज़्यादा रहथे, पूरा शरीर हिल जाथे। ये जान के बहुत जान के खतरा चीज़ है, एमे नहीं जाना चाहिए। और फिर से ये गड़वा बाजा और नाचा फिर रिवर्स आथे, लोक कला मंच लुप्त हो जात हे। बहुत सुग्घर ढंग ले आप गोठ बात के आखिरी शब्द गढ़े हो, आप आखिरी वाक्य गढ़े हो। बहुत सुंदर संदेश आप छोड़े हो कि कतका जरूरी हमर पारंपरिक गीत संगीत अउ वादन ले जुड़ना। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय नीलकंठ मंडावी जी, आप मन हमर संग गोठ बात करे हो बेरा निकाल के। हमन कामना करथन कि आपके भविष्य उज्जवल हो अउ आप ला हम बड़का से बड़का छत्तीसगढ़ के मंच म देख पान, यही कामना करथन। अउ दीपावली के पुनः आप ला हार्दिक बधाई। मोर तीर सर जी, आप मन ला दीपावली गाड़ा गाड़ा बधाई, चरहे चरहे बधाई है। मैं ज़्यादा नहीं बोल पाऊँ, लेकिन आप मन बोले हो सर जी, जानकारी देव करके मैं दे चुके हूँ। जो सही है वही बात ला देव, अपन जिंदगी में घटत तेला देव, गलती होही तो माफ़ी करहू। जय जोहार सर। तो संगवारी हो, ये तो रिहिस दुर्रे बंजारी राधा कृष्ण नाच पार्टी के नाल वादक, ढोलक वादक। और मैं बता दें कि ये मोर गांव है दुर्रे बंजारी हा, ये मोर पढ़ाई जीवन के सहपाठी रहिस, हमन प्राइमरी से 12वीं तक के एक संघरा पढ़े हन। धन्यवाद हमर संग जुड़े रहे बर, वीडियो ला पूरा देखे बर। अइसने ही अउ नवा नवा वीडियो देखे बर आप हमर यूट्यूब चैनल मया के बोली भाखा ला सब्सक्राइब कर सकत हव।